धमतरी नगरी नगर पंचायत के वार्ड क्रमांक 2 तुमबहारा ले एक बड़े मामला आघू आहे। तुमबहारा प्राथमिक शाला म शिक्षक राजेंद्र टांडेस ह पहली अउ दूसरी कक्षा के छात्र मन संग बेरहमी ले पिटाई करे हे। छात्र मन परिजन मन ल जानकारी दे के बाद अभिभावक मन बीईओ कार्यालय पहुंचिन। परिजन मन कार्यवाही बर विकासखंड शिक्षा अधिकारी ल आवेदन सौंपिन। छात्र मन के पीठ, गाल, सर अउ जांग म चोट आहे। छात्र मन ल परिजन अस्पताल म इलाज करवाइन। छात्र शिवम वट्टी पहली के छात्र अउ जीवराखन दूसरी के छात्र ह गृह कार्य दिखाए बर गइस, त गृह कार्य पूरा नइ होए के कारण अध्यापक ह पिटाई कर दिहिस। अध्यापक ह पहिली भी छात्र मन के साथ मारपीट कर चुके हे। अभिभावक मन के कहना हे कि शिक्षक ल पहिली भी समझाइश दिए गे रहिस। घटना के कारण परिजन अउ ग्रामीण मन म आक्रोश के माहौल हे। मेरा नाम संपत लाल वट्टी है। मेरे बच्चा प्राथमिक शाला तुमबारा में पढ़ने जाता है और गया था और प्रार्थना हुआ। उसके बाद में बच्चे लोग को मैं पूछा कितना समय उसको मारा कहिके डंडा से, तो बताए लइका मन कि होमवर्क दिखाए बर जा रहिस त मारे हे करके बोलिस। त मैं ह शाम के काम करके आया त देखे लइका ल, ये देखे पिरात हे कहिस त देखे त वो खोल के देखे ना, तो पूरा डंडा से मारे हे, हाथ से मारे, पूरा निशान अभी तक हे। तो मैं ह देखे ओकर बाद में नगरी ले जाए डॉक्टर के पास, पचौरी के पास में, और इंजेक्शन भी उसको लगाए। ओकर बाद में बीईओ कार्यालय जा रहे हूँ, और बीईओ कार्यालय जाने के बाद में बीईओ साहब के पास आवेदन लगाए हूँ और उसके लिए सख्त कार्रवाई किया जाए। शाला प्रबंधन अध्यक्ष एवं विकास समिति अध्यक्ष हूँ अभी वर्तमान में, और ये अपने प्राथमिक शाला के पहली कक्षा के बच्चे शिवम कुमार और एक जितेन दूसरी क्लास के बच्चे हैं, जो कल का घटना है, जो बच्चे को वो डंडा से या हाथ से मारा है, यानी हमारे प्रधान पाठक सर जी ने। तो ऐसे हरकत नहीं करना चाहिए। ये पहले एक बार और हुआ था, जैसे तीजा के समय की बात है, जिसमें बच्चे राहुल कुमार मरकाम थे, उसको भी डंडा से मारा गया था। उसमें उसको डॉक्टर वॉक्टर से संपर्क कर उसको रात में इलाज उलाज के लिए भी संपर्क किए, उसमें दवाई भी दिए। और इसको कल शिवम कुमार को कल उसके पापा ने लिए थे पचौरी डॉक्टर के पास और उसके पास इंजेक्शन भी लगवाया। कल बीईओ कार्यालय भी गए थे संपत लाल, उसके पालक पिताजी ने। श्री संपत लाल वट्टी, ग्राम तुमबहरा के द्वारा कल लिखित शिकायत इस कार्यालय को दी गई है। शिकायत मिलते ही त्वरित कार्रवाई करते हुए संबंधित जो शाला के सहायक शिक्षक एलबी श्री राजेंद्र कुमार टांडेस को एक नोटिस जारी किया गया है और बच्चे को मेडिकल मुलायजा कराने के लिए कल ही बोला गया है और मेडिकल रिपोर्ट प्राप्त होते ही संबंधित जो राजेंद्र कुमार टांडेस सहायक शिक्षक एलबी हैं प्राथमिक शाला तुमबहरा के, उनके विरुद्ध कड़ी कार्रवाई की जाएगी। और ये सुनिश्चित किया जाएगा कि बच्चों को किसी भी प्रकार के बच्चों के साथ मारपीट नहीं करना है, बच्चों को प्रेम और बिल्कुल एक नियमानुसार शाला का संचालन करना है, इसके निर्देश प्रसारित किए जाएंगे। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, देखत रहव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।